त जय जोहार संगवारी हो, लकलकाते हो घाम में, तेखर दई मेरा स्किन तो डार्क हो जाएगा दई, चक्कर चक्कर लग रहा है, पानी पियावा रे तेखर दई। गलती से गोड़ को भुइयां में मत मढ़ाना तेखर दई, चर्रत ले जरेगा। हाँ वो लपरही हो तुमन आई, काकरोच जनता पार्टी ला ज्वाइन करा कि नहीं हो, बतावा तो आई। हमू मन घुटघुट्टी जनता पार्टी बनाथन लपरही हो, ज्वाइन करा। आई, तोर मौसी ह मेंबरशिप बनिस हे, तहाँ डौका लेके भाग गे। आई, तोला शरम नहीं आई? गलती से गरवा को पूछ पारा, यहाँ पे क्यों ठाड़े हो करके तो बोलाथे, मेरे मौसी सास का वेट कर रहे हूँ, एली प्रॉब्लम कही दई, फीलिंग सो बैड। ये तू पिलाल देख ले दई, आई, आप नॉनवेज हो दई, वो हरा सब्जी को नहीं खाओगे। आई, भूख लगता है तो भूल जाते हैं वो क्या खाए क्या नहीं खाए। बने सुघर चाप डारा ना, वो मार डारा मलाई दई। आप लोग की मम्मी ने घाम में घूमने से मना किया तो कहीं पर जाके घूमते हो, चलो भीतरी घुस रहे। देख लपरहा टूरा ह भारी लड़ंता हे रे, तोर मुंह में आगी लगे। छोड़ रे, छोड़ रे, छोटे भाई हे रे, नहीं मारे रे, छोड़ रे, छोड़। देख पर्री छेरिया के चाल ला जानत हो, बने सही डौका देखी ता तीर म लठियावत हे, शरम नहीं आय, 15 झन डौका चलाथे ते। तुमन चरे आए लपरही हो के बॉयफ्रेंड बनाए आए हो। देखत ह, देखत ह, नान का बात ला बोले हो त मुंह ला ऐंठ के रेंगत हे, जहाँ हमारा इज्जत नहीं वहाँ पे नहीं चरेंगे बोलत हे। सेल्फ रिस्पेक्ट जरूरी है कहाथे। ए हे, बेचारा ल घाम पा दिस वो, ग्लूकोन डी पियाबो, आई धन डौकी के टेंशन में रे। जैसे करके कच्चा कच्चा आमा ला पुदक डारिहा जी, है ना जी? तुमन कहा मउहा बोरे गे रहा का रे? जैसे करके लकर धकर जमो आमा ला बीन डारिहा जी, है ना जी? अरे उठ रे, उठ रे लाला, चल सूजी लगवाहूँ, चल रे गुड्डू, आ, अरे बाबू।